भैया लोग नमस्कार। हम हैं राजेश्वर मधुकर। आज हम रौरी पान के बतावे आयल बानी भूमि आंवला के बारे में। लेकिन ओकरे पहले रौरी पान से एक निवेदन, अगर आज ले हमार चैनल सब्सक्राइब नहीं कैले तो एक सब्सक्राइब करी और बेल आइकन दबा। तो चलिए शुरू करत बानी भूमि आंवला के बारे में। देखी यह भूमि आंवला एक रौरी पान पहचानत हो खबजा। बरसात के दिन में अक्सर ये हमरे खेत खरिहाने में उग आवेला। ये बहुत फायदेमंद चीज होला। यही वजह से एक घातक बीमारिन के दुश्मन कहल जाला। भूमि आंवला के एंटीवायरल गुण हेपेटाइटिस ए और हेपेटाइटिस बी के इलाज में बहुत मददगार साबित होला। ये शरीर में पाचन शक्ति के तेज करेला, भूख बढ़ावेला। भूमि आंवला के तमाम उपयोग है। ये एक बहुत ही उपयोगी दवा है जौने में कई बीमारियन से लड़ने के शक्ति होला। देखी एकरी में एंटीवायरल गुण होला। भूमि आंवला एगो एंटीवायरल जड़ी बूटी के रूप में काम करेला जौन वायरस के खिलाफ सुरक्षा देने में मदद करेला। एकरी अलावा ये कैंसर के खिलाफ एक प्राकृतिक सुरक्षा और उपचार देला। भूमि आंवला में रासायनिक कंपाउंड होला जौन सक्रिय रूप से रोग के ठीक करे के ताकत में होला। एमे एंटी इन्फ्लामेटरी गुण होला जो वायरल बुखार के ठीक करेला, साथ ही मासिक धर्म के दौरान होखे वाला दर्द के दूर करेला। एकरी अलावा ये लीवर के सूजन के तो अचूक दवा है। एंटी बैक्टीरियल जौन इन्फेक्शन वगैरह होला शरीर में ओके दूर करके इम्यून सिस्टम के मजबूत कैले के ताकत ये भूमि आंवला में होला। ब्लड प्रेशर के दौरान नस के शांत कैले के खातिर ये बहुत उपयोग होला। ये खून के बहाव के सुव्यवस्थित करेला और हृदय से खून के पंपिंग के सामान्य करेला। डायबिटीज के ठीक कैले के ताकत इनमें बहुत होला। डायबिटीज के ठीक करे के खातिर भूमि आंवला के सूखा पाउडर काली मिर्च में मिलाकर अगर लेहल जा तो बहुत फायदा होला। साथ ही अगर पेशाब में इन्फेक्शन हो जा तो दूध के साथ ये जड़ी बूटी के पीसल पतई अगर लहल जा तो बहुत फायदा करेला। अब एकरी बारे में एक चीज और रउआ से बता दें कि जान लें कि का एके भोजन के बाद लिहल जा सकल जाला। तो हाँ, भोजन के बाद पानी के साथ 1 या 2 चम्मच भूमि आंवला के सेवन कइल जा सकल जाला। साथ ही ये बात के ध्यान रखें कि खाना खइले के बाद ही भूमि आंवला के सेवन करे के चाहिए। साथ ही एक पानी के साथ भी लेहल जा सकेला। भूमि आंवला के बारे में रौरी पान के कुछ सावधानी हम बता दें। कहाँ से कि कोनो दवा अगर सही तरीका से नहीं लेहल जा तो वो नुकसान भी करेला। भूमि आंवला के जौन खुराक तय कइल गइल बा वह तय खुराक में ही दवा लेवे के चाहिए। जौन महिला गर्भवती बाड़ी उन्हें भूमि आंवला लेहले से बचे के चाहिए। ये जड़ी बूटी के लेहले से जन्म के समय कम वजन वाला बच्चा पैदा भइले के खतरा या गर्भावस्था में मुश्किल बढ़ सकेला। ये जड़ी बूटी खून के थक्का के धीमा कर देला जौना से रक्त स्राव के समस्या हो सकेला। मधुमेह के रोगी लोग अगर भूमि आंवला के सेवन करतने या कैले के सोचतने तो ओकरी पहले डॉक्टर से परामर्श जरूर ले ली हैं। कौन भी सर्जरी, कौन तरह के सर्जरी के लगभग 2 सप्ताह पहले भूमि आंवला के सेवन बंद कर देवे के चाहिए। तो ये रहल जानकारी घातक रोग के दुश्मन भूमि आंवला के बारे में। फिर हम आए एक नया जानकारी के साथ सेहत के साथी में। तब तक अपने दोस्त राजेश्वर मधुकर के आज्ञा दें। नमस्कार।